आज बुधवार बांका दुकान चिकेन जाऊँ आज चिकेन ये दुकान ठिया आगे आ सुरेश भाई रेट कौन के अच्छी पर वाला भाई किले खंडे दियो हाँ आ कौन कर रेट न पचारे हम कटा आरंभ हो गला बांका आम लेग पीस काटुं पूरा नॉर्मल पीस आराम से भल से पीस हो जी भी आसो सीधा हाँ भाई पुओ खाइब हाँ भाई दाग देदेले टिके मसलाटा लुणटा टिके पसिबो